जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे निधि सनवानी। मां फस्ट बी में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बैत ॿुधाईंदुसि। राजा के थे अंबिसिलो, राजा के थे अंबिसिलो, कपसा संदसा टोरियो, कपसा संदसा टोरियो। चयो बोलो न इन विच बि कामला या राजा वेठो होत भरियो के होजी के केट कयो। हिकु ॾींहुं राजा थियो थिया कर कहिड़ो हुयो सिखा टपरल गोते धीअ चढ़े और जी सावा में सुमोटणे और जी सावा में सुमोटणे जिन जो हिकु सलाह को बसो हो भी वहाँ 10 मिनट स्टार्ट करबो। चाकू जे जो मां सो चाकू जे जो मां सो दवा उन्हें मां ओंदी ही बारी तुझी बोल हरी हरी राजा के राज न करी, राजा के राज न करी। हथ न बदलो न चोवा किए चदन हाज न तेया किए चदन हाज न ते। थैंक यू।